स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर लिया भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक करें, शेयर करें और चैनल पर नया बनी तो रोज ऐसा खबर देखे खातिर चैनल के भी सब्सक्राइब कर लें। पहिल का खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना चुम्मा दे द सैनिटाइजर लगा के फुल ऑडियो सॉन्ग बहुत ही लंबा इंतजार के बाद आज सुबह हुए म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके सुन सकतानी। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट खाटी गायक अभिनेता समर सिंह के ओर से, जिनकर गाना ककरी भइल बा कमरिया लपक के फुल वीडियो सॉन्ग समर सिंह ऑफिशियल के यूट्यूब चैनल पर रिलीज कइल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा और ये गाना के अब तक 5.1 मिलियन यानी 51 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतनी। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेत्री अक्षरा सिंह के ओर से, जिनकर गाना इधर आने का नहीं फुल वीडियो सॉन्ग आप सभी के बीच में जल्द ही रिलीज कइल जाई, जौना के फर्स्ट लुक सोशल मीडिया पोस्टर आप सभी के बीच में जारी कर देहल गइल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप लोग में से कितना लोग ये गाना के इंतजार कर रहल बा। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जे कि काल जाने माने गीतकार व दादा साहब फाल्के विजेता धनंजय मिश्रा जी के 13वीं पर पहुंचल रहे, जहां खेसारी जी उनका के श्रद्धांजलि दिले, जना के कुछ तस्वीर आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर गाना रोअतरी कनिया हो फुल वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कइल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा और ये गाना के अब तक 5 मिलियन यानी 50 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप लोग चाही तो जाके देख सकतनी। छठा और आज के आखिरी खबर निकल के आ रहा बा सोना सिंह के ओर से, जिनकर गाना छोटी छोटी बात पर मुंह ना फुलावा फुल वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकतानी। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लागल तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और हमनी के चैनल पर नया बनी तो रोज ऐसा खबर देखे खातिर चैनल के भी सब्सक्राइब कर ली। हम आप सभी खातिर रोज ऐसा खबर लेके आवत रहें।